माँ, तू इसी क्यों सै? बस बस, जिसी सूं ना उसी सूं, ये बदलूं भी कोनी। भगवान करे तू कदे बदले भी ना माँ, पर एक बात का वादा करूँ मैं तेरे तै, इस घर के दिन जरूर बदलूंगी माँ, मैं जरूर बदलूंगी। द्यूं तन्नै हिस्सा, तू जा ना आड़े तै। व्हाइट मैन कमीशन भी कहते हैं, साइमन कमीशन। माँ, क्या हो गया? कुछ ना बेटी, पढ़ ले। सुण माँ, मन्नै दो तीन किताब ल्याणी ही, किमे पीसे चाहिए। पीसे? कितने पीसे बेटी? माँ, यही 500-600 की आवेंगी। कोई बात ना बेटी, ले आइए, आज शाम नै ल्या के दे दूंगी। ठीक सै माँ। ए बेटी, रोटी बना के धर दी, टेम सिर खा लिए, कदे पढ़ाई में लागी रह। ठीक सै माँ, आप जाओ, मैं घर का काम भी कर लूँगी और रोटी भी खा लूँगी। ना बेटी, मन्नै सारा काम कर दिया, तू बस अपना खा पी अर पढ़ाई में ध्यान राख। माँ, के बिगड़े सै, जो थोड़ा बहुत काम मैं भी कर लूँगी तो? ना बेटी, के जरूरत सै, जे मैं करण लाग रही काम। माँ, आप कितना काम करो, सारे दिन घर का काम करो और फिर बाहर भी दिहाड़ी करके ल्याओ। फिर के हो गया बेटी, मेरी बेटी पढ़ लिख के अफसर लागेगी, फिर मन्नै के जरूरत सै काम करण की? तू पढ़ ले, मन्नै वार हो सै। अरे, चाल आज खेत में चालांगे। खेत में? खेत में मैं कोन जाता बाबू, मन्नै कॉलेज में जाणा सै। अरे, तू ना तो पढ़ाई में पैर गेरता, खेत में जरूरी काम सै आज। मैं कह दी ना बाबू, मन्नै कॉलेज में जाणा है। अरे, तू मन्नै एक बात बता, तू कॉलेज में पढ़ण जा है कि आवारागर्दी करण जा है? पढ़ण जाऊं सूं। भाई, पढ़ाई जिसे तो तेरे लक्षण कोन्या। 2 साल हो गए तन्नै एक क्लास में। बाबू, पाछै क्लास कित लाग गी थी अर मन्नै ट्यूशन की कही थी, वो भी ना लगवाया आपनै। ट्यूशन? पर पीसे तो दिए थे ट्यूशन के नाम के। किसी बात करै बाबू, तू नाट तो गया था? भाई, देख लिया, तू बढ़िया नाम रोशन करेगा। रे पढ़णिये बाळक तेरे जैसे ना होया करें। और किसे होया करै तो? उस प्रिया नै देख, दिन रात पढ़ै है, हर बार फर्स्ट आवै है। बाबू, हॉस्टल में रेहड़ी है वा, अर हॉस्टल के बाळकां में तन्नै बेरा किसा किसा है होवै है। तन्नै क्यूकर बेरा रे? तन्नै ना बेरा बाबू, मन्नै सारा बेरा है। अर गाम में उसके बारे में निरे जिक्रे उठे हैं, सुण लिए तो मन्नै पड़ै सै। अरे किसे किसे जिक्रे उठे हैं, मन्नै भी तो बता दे। रहण दे बाबू, तन्नै मैं के बताऊं, अर थोड़े दिन में तन्नै आप बेरा पाट जाएगा। किस चीज का बेरा पाट जाएगा भाई? म्हारा तो किमे समझ में आती ना, बेरा ना के के कहे जा है। अरे के कर रही है? जब ना बस का था तो जरूरी था कि एकली नै उठाणा? और कौन था आड़ै, किस पै ठुआऊं है? एक बात बताऊं भाभी, तू इतना काम ना करै, इतना फालतू का नुकसान कर दे है मेरा। नुकसान तो कित करया बोरा, इसका के टूटा था? अच्छा, तोड़ के राजी सै? ना ओ बोरा, इसी बात क्यों करै है? तू मन्नै काम की दिहाड़ी देवै है, भला मैं तेरा नुकसान क्यों करूंगी? सोच ले इस बात नै। अरे मन्नै तो न्यू सोची थी, घर की बात सै, कित बाहर जाओगी, म्हारी ए बेइज्जती है इसमें, पर तू गड़बड़ करै है। ना, इसी बात ना है, मैं कति ईमानदारी तै काम करूँ हूँ। अच्छा, अच्छा, ये बात तो करी जाओगी, काम भी करेगी। ले ठा। मैं ठुआऊं। धर ले खोए पे। हाँ, आगे नै हो ले। माँ बेरा ना रोटी खा के गई सै अक ना। आड़े तो कोई कासण भी ना दिखता। माँ, किसी सै तू? सारे दिन दिहाड़ी मजदूरी करे अर रोटी भी ढंग तै खावे ना। के होया? निपट गया? ना, 2 मिनट सांस ले लूंगा और। जै ना बस का तो क्यों ठाड कर रही है? अपणा घरां रह्या करे। ओहो, 2 मिनट सांस ले लूंगी तो के आफत आ जाएगी? काम पूरा करके जाऊंगी। न्यू तो मैं जाण भी ना द्यूं, ज्यूकर दिहाड़ी पूरी द्यूं हूं ना, न्यू काम भी पूरा ए चाहिए। हाँ, हाँ, पूरा करूंगी, फिकर ना करे। अच्छा, न्यू बता, छोरी का के करेगी? के मतलब? अरे, ब्याह शादी ना करणी के उसकी? जवान हो रही है। फिर इब्बे तो पढ़े है, अर न्यू कहे है, नौकरी लाग के फिर ब्याह कराऊंगी। हाँ, नौकरी न्यून क्या मिले है? न्यू ही ना मिले नौकरी। मेरी बात मान, कोई बालक ढूंढ के ब्याह कर दे उसका। क्यों भड़क नै सिर पर धर रही है? भड़क? और के, भड़क सै। छोरी जब तक अपने घरां नहीं चली जाती ना, इतणा भड़क रहवै है। जे छोरी नै भड़क मानो हो, तो या तो जिंदगी भर रहवेगी। सासरे जाए पाछे भी किमे न किमे तो बात होई रहवे है। तू ना करे किमे भी, मन्नै ए करणा पड़ेगा। क्यों, बेइज्जती तो म्हारी सै ना। क्यां की बेइज्जती? अरे बाहर रह के आ रही है, गाम में बेरा ना किसी किसी बात चालै हैं। अरे थम सुण ले हो? और के करां, सुणनी पड़े हैं। जब्बे तो कहूँ सूं, कर दे उसका परथा किते। आप हो जाएगा, टेम आओगा जब। ठीक सै तो, कर ले इब काम, बहुत आराम कर लिया। जा इब। भूरा, 500 रुपये देवे ना। के करेगी? काम सै, छोरी की किताब लेणी है। मेरे पे कोन्या, दिहाड़ी टेम पर द्यूं हूँ ना, और मेरे कन कोनी इसते फालतू। दे दे ना वो, तनख्वाह में तै काट लिए। तेरा दिमाग खराब सै के? जब कह दी कोन्या, जा काम कर ले, ना आज की दिहाड़ी और काट द्यूंगा। घणी देर होगी बैठी नै। यो सही काम होया, एकदम खड़ी चोट सारे मजदूर भाग गए। अर इब यो सारा गोबर अर ये ठाण नू के नू पड़े हैं, नू के काम चालै है। कोई मजदूर तो टोहणा ही पड़ेगा। देखूं गाम में नी जाके, नू काम ना चालै भाई डांगरां का। दिमाग खराब हो गया यार, इबे ना टेम पे मजदूर मिले भी ना काम करण आला। काकी राम राम। अरे राम राम योगी, किसा दुखी हो रहा भाई? ए, के बताऊं काकी, गोबर गेरणिया लगा रखा था अर वो भाग गया अचानक। अर घर आली का तन्नै बेरा है, कर कर राजी ना वा। ठीक है भाई, आजकल आली कड़ै गोबर में हाथ दे के राजी है। काकी, एक बात बता, लुगाई का काम तो लुगाई करेगी ना? एक बात कहूँ, जे तू कहवे तो यो काम तो मैं कर दिया करूँगी। तू? तू क्यों करेगी काकी? अरे बेटा योगी, किमे दे दिए 500-600 रुपये महीने के, रोज गेर जाया करूँगी। पर तू तो पहले काम पर जा है काकी। कोई बात ना, सांझ नै तो टेम मिलेगा। देख ले, मैं तो के बताऊं। अरे किमे ना बतावे, तू न्यू कर बेटा, मन्नै 500 रुपये दे दे, छोरी की किताब ल्याणी है अर मैं आज तै लाग जांगी। 500 रुपये तो ले जा, पर देखिए काकी, काल ना आवन कदे, अर मैं हांडूं तेरे पाछे पाछे। ना, इसा काम ना करूं, तू घबरावे ना। ठीक सै तो फिर लाग जाओ काम पे। ठीक सै। आज तो माँ नै वार कर दी, आई ना है। 1 घंटा ऊपर हो लिया, कित रहगी? थकी हारी आवेगी अर फेर आते ही उरे काम कै लाग जागी। न्यू कर ल्यूं सूं, आज रोटी सब्जी मैं ही बणा ल्यूं सूं। माँ तो बेरा ना कब तक आवेगी। आए, के कर रही हो? आगी माँ तू, आज तो वार ए कर दी तन्नै। हाँ, होगी वार। फिर तू यो के करण लाग रही है? मैं ना कर लेंदी बेटी। ओहो माँ, एक आधे काम में कुछ ना बिगड़े मेरा। अर इब न्यू कर, तू इब आराम कर ले, सब्जी रोटी मैं ही बणा लूंगी। ए ना बेटी, मैं आप बणा ल्यूंगी, तू पढ़ ले। माँ, कदे तो मान लिया कर। कती ना मानूं, तन्नै बेरा ना, तेरे बाबू का के सपना था, अक मेरी बेटी पढ़ लिख के बड़ी अफसर लागे। अर जब मैं तेरे पै काम कराऊंगी, तो मन्नै ऊपर जाके उलाहणा मिलेगा। ल्या मन्नै दे उरा नै। के देखे है? माँ, तू इसी क्यूं सै? बस, बस, जिसी सूं ना, उसी सूं। ये बदलूं भी कोनी। भगवान करे तू कदे बदले भी ना माँ, पर एक बात का वादा करूँ मैं तेरे तै, इस घर के दिन जरूर बदलूंगी माँ मैं, जरूर बदलूंगी। इस बात का तो मेरी बेटी पै मन्नै पूरा विश्वास है। अच्छा, एक बात तो भूल गई थी मैं। ले, 500 ही मिले हैं, किमे घरां होगे, मंगवा लिए अपनी किताब। भाई रुक। हाँ, के सै? शहर जा सै भाई? हाँ, शहर जाऊँ हूँ। के बात सै? मेरी किताब ल्या देगा के भाई? किताब? कौन सी किताब है? ये ले, पर्ची में लिख राखी सै, और ये पैसे। याद करके ल्या दिए भाई, मन्नै टेस्ट की तैयारी करनी सै। मैं करवाऊंगा तन्नै तैयारी। ल्या देगा ना? हाँ, हाँ, ल्या दूंगा। ठीक सै। आगी माँ तू? आगी बेटी। माँ, मन्नै एक बार काका होर कै जाणा था। क्यों, के बात होगी? वे जनक ताईं पीसे दिए थे किताबां खातर, मैं किताब लेके आणी। अच्छा। जाऊँ तो माँ मैं? हाँ, ल्या बेटी। ठीक सै माँ। ले, मैं भी रोटी राटी आंग लागूं, बणा ल्यूं किमे। हाँ रे, कित हांडे जा है, किमे पढ़ाई लिखाई भी कर लिया कर। बाबू, कॉलेज में तै आया हूँ। इस टाइम तक कुण सा कॉलेज लागे है रे? मन्नै चलावे ना, सारा बेरा है मन्नै। बाबू, होगी वार, यार दोस्तां गैल चल्या गया था मैं स्टेडियम में, तू भी भड़की जावे है। चल्या गया था स्टेडियम में। काका राम राम। राम राम। काका, जनक आ लिया के? हाँ, आ लिया। के काम है? काका, वे उस कन किताब मंगवाई थी, लेके आया के? बेरा कोन्या, बूझ ले उससे तैं। जनक, ओ जनक। हाँ, क्या हो गया? भाई, वे किताब लेके आया? किताब? कौन सी किताब है? वे तन्ने पैसे और पर्ची दिए थे रास्ते में। अच्छा, वे मैं ना ले आया, भूल गया वे। भाई, वे किताब बहुत जरूरी थी, नू क्यूकर भूल गया तू? ए, भूल भी जाया करे, इसमें क्या हो गया? एक दिन में कितना कलेक्टर बना तू? काका, बनण का तो बेरा कोन्या, कौन के बन जाया करे। तू ना बना के मैं? क्यों घर का ने बेवकूफ बना रही है? छोड़ इस पढ़ाई लिखाई ने, अर घर के काम धंधे सीख ले। काका, मेरी माँ ने दिक्कत कोन्या तो थम क्यों कहो हो? अरे के बेरा सै तेरी माँ ने, घर की आन आबरू का ध्यान तो हमन राखणा पड़ेगा ना। पढ़ण लिखण तै कौन सी आन आबरू जा है काका? छोरी, घणी मत ना बोले, या जबान ने ले डूबेगी किसे दिन, समझ गई? अच्छा काका, ना बोलती, और बोलण का फायदा भी के सै? तू मेरे तै मेरे पीसे दे दे, ला मैं आप ले आऊंगी किताब। पीसे? पीसे तो खर्च हो लिए। न्यू क्यूकर खर्च हो गए? और ना तू किताब ले आया, मन्ने कोन बेरा, मन्ने मेरे पीसे दे दे। हाँ तो दे दूंगा, इब हो गए खर्चे। देख ले काका, देख ले इब इसने, मेरी माँ बेरा ना कित्ते मांग तांग के ल्याई थी वे, और यो उनने खर्च कर आया। कोई बात ना, दे देंगे। तेरी माँ ने भी मेरे धोरे घणे मांग राखे सैं, अर मेरे धोरे हिसाब किताब भी कोन्या उनका। जा इब घरां। पर काका, वे किताब बहुत जरूरी सै। हो री सै जरूरी, चल अपने घरां, घणी बाहर ना हांड्या करे। काका, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरे पीसे दुआ दे। पेड़ लाग रहा है अड़े, हला के दे दूं। भाज अड़े तै। अरे, कित खर्च कर दिए तन्ने रुपये? वे बाबू बताई थी ना, यार दोस्त मिल गए, वे फिर रेस्टोरेंट में लिया गए, उड़े खर्च हो गए। कोई ना, कोई ना, देख लेंगे इनने। प्रिया, क्या हो गया? ए, क्या हो गया? क्यों रोवे है? माँ, वो जनक। क्या कर दिया जनक ने? वो मेरी किताब ना लेके आया। ए बावली, इसमें रोण वाली कौन सी बात है? काल ल्या देगा, ना किसी और पे मंगवा लेंगे। माँ, उसने पीसे भी उल्टे ना दिए। फिर तेरा काका ना था उड़े? काका था, पर उसने उससे कुछ ना कही, मेरे ते ही सुनाण लाग गया काका भी। अच्छा, मैं ले आऊंगी पीसे, तू रो ना, पढ़ ले, चुप हो जा। माँ। मन्ने कह दी ना मैं सूं, तू फिक्र ना करे, रुक तू, मैं करके आऊं सूं बात। अरे कित रह गया सरपंच? अरे ठेली धोरे खड़्या हूँ भाई। तावळा आ यार, पहले यो काम करवा दे तू। आ जा भाई, तावळा आ जा। ये वाड़ा खड़ा हो रहा था। हाँ बोरा, यो अच्छा ना करया थमने छोरी गेल्या। के कर दिया? उसकी किताब भी ना ल्याए और पीसे भी राख लिए थमने। के जरूरी सै किताब कुतुब, हो री सै पढ़ाई। क्यों, जरूरी क्यों ना सै? बहुत जरूरी सै। जरूरी सै तो मंगा ले, मेरे सिर ना होवे। हाँ तो ले पीसे दे म्हारे। कोन्या पीसे पूसे मेरे पे। या गलत बात सै बोरा। गलत है? के गलत सै? तू भी तो मेरे पे लेती रहे है। हाँ तो फिर उल्टे भी तो देऊँ हूँ, और काम करण लाग रही थारे। कोन्या चाहिए तेरा काम कुम, देख ले और किते जा। इसी बात ना करे बोरा। इसी ए बात करूंगा मैं तो, थारे गेले कोई रिश्ता नहीं रखना मन्ने। हाँ तो ठीक सै, ना रख रिश्ता, मेरा हिसाब कर दे। हिसाब है? इब्बे हिसाब कोन्या होवे, 10 तारीख पे आ जाइए और ले जाइए अपने। बोरा, छोरी की किताब ल्याणी सै, अर तन्ने बेरा है, मन्ने बड़ी मुश्किल ते ल्या के दिए थे पीसे। मुश्किल है? मुश्किल तो इब बेरा पाटेगी। अर मन्ने कह दी ना, कोन्या इब मेरे पे पीसे, 10 तारीख ने आ जाइए अर ले जाइए अपने। अड़ी साइड में। ए मेरे दाता, ए मेरे भगवान, क्यों मेरी परीक्षा लेण लाग रह्या सै? मन्ने इसा के बुरा कर दिया? के होया माँ? ए तू फिक्र ना करे, हो जाएगा काम। ना दिए ना उनने वे पीसे, के बोले वे? किमे ना बेटी, काल दे देंगे, आज थे कोनी पीसे। तू पढ़ ले, ले मैं रोटियां का राह करूँ, चिंता ना कर। काकी, काल क्यों ना आई? अरे योगी, के बताऊं बेटा, काल तो घणी ए दिक्कत होगी। के हो गया था? बेटा, उनने काम तै भी काढ दी अर मेरे पीसे भी ना दिए। के करूं, तेरा काका मरे पाछे मन्ने सारा ध्यान इस छोरी पर लगा राख्या है अर या मेहनत भी कर रही है, फिर करूं के, मेरे तो समझ में ना आ रही। काकी, प्रिया पे तो हमने भी भरोसा है, वा जरूर कुछ ना कुछ बनेगी, पर लेण देण का व्यवहार हो है। योगी बेटा, मन्ने काम चाहिए, मैं थारा काम करूंगी, खेत का, घर का, घेर का, जो भी काम होगा ना, सारा करूंगी। फिर मेरी मदद कर दे बेटा, मैं मेरी बेटी का सपना नहीं तोड़ना चाहती। ठीक सै काकी, कर लिए काम, जो तेरा बनेगा वो दे दूंगा। अर ले, पीसे ले जा, पहली किताब दुआ प्रिया ने। योगी बेटा, तेरा बहुत बहुत भला हो। किसी बात कर रही है काकी? अच्छा, एक बात कहूँ, जितना प्रिया की पढ़ाई चाल रही है ना, इतना उसने गाम तै बाहर भेज दे। क्यों रे? काकी, गाम में सौ ढाल की बात होवे है, और तेरे गैल जो हो रही सै वा तो हो ही रही है, इसका असर उसके दिमाग पर और पड़ेगा और पढ़ाई में दिक्कत आवेगी फिर। हाँ बेटा, कित भेजूं उसने? कोई रिश्तेदारी हो थारी शहर में? ना रे, रिश्तेदार कौन किसका है, कौन मदद करेगा बेटा? अच्छा चल, शहर में मेरी जान पिछाण की एक मैडम सै हॉस्टल आली, उस धोरै भिजवा द्यूँ हूँ, उड़ै या ढंग तै पढ़ भी लेगी और घणा खर्चा भी ना लागेगा। ठीक सै भाई, कर ले बात, तेरा भला होगा बेटा। ठीक सै काकी, मैं आप कर लूँगा बात, तू कर ले इब काम। ठीक सै भाई। ले बेटी, ये तेरा बैग, इसमें मेरी जाण में मैंने सारा सामान घाल दिया। तन्ने तेरा याद करके घाल लिया ना? हाँ माँ, घाल तो लिया। यो सब तो ठीक सै माँ, पर तू आड़े एकली क्यूकर रहेगी? ए बेटी, तू पढ़ लिख के नौकरी लग जाएगी, फिर गेला ही रवांगे। जा मेरी लाडो, तू पढ़ ले, अड़ै तन्नै दिक्कत रहेगी। अर माँ तन्नै? मन्नै के दिक्कत सै बेटी, इतने साल हो गए, तू मेरी फिक्र ना करे, मन्नै काम करने की आदत पड़ रही। माँ, जी तो ना करता। बेटी, तेरा सपना सै ना किमे करण का? हाँ माँ। तो जा बेटी, मेरा आशीर्वाद तेरे साथ रहेगा। जा बेटी, तू कर अपनी पढ़ाई। ठीक है माँ। काकी राम राम। राम राम बेटा। प्रिया की पढ़ाई किसी चाल रही है काकी? बतावै तो ठीक थी भाई, और एक पेपर भी हुआ था, न्यू कह थी क्लियर हो गया। चलो बढ़िया है, भगवान तन्ने तेरी मेहनत का फल जरूर देगा काकी। अरे बेटा, उस छोरी ने अपनी मेहनत का फल मिल जाए, वो ही बहुत सै। प्रिया जरूर कामयाब होगी काकी। अच्छा काकी, एक बात बता मन्ने, बोर और मेरा काका तो दोनों भाई थे ना? हाँ। फिर उनकै फालतू जमीन क्यूकर सै? बेटा, थी तो बराबर की है। फिर तेरे काका की हारी बीमारी के टाइम पर नी किमे पीसे लिए थे। तो काकी, इसे कितने पीसे लिए थे? जमीन तो बहुत महंगी है। अरे, लिए तो 1 लाख के आसपास थे, फिर ब्याज बढ़ता गया, बढ़ता गया भाई। इसा कितना ब्याज लगा दिया? बेरा ना बेटा, यो हिसाब किताब तो तेरे काका ही गेल गया। काकी, हिसाब किताब किसे गेल ना जाया करे। तू बात कर उनते, कितने पीसे थे, के ब्याज हो गया? अरे बावला बेटा, बात करण का फायदा के? इतने पीसे देऊंगी कित तै? काकी, दिए जांगे, हिसाब जरूरी है, और फिर जमीन का मामला है। ठीक कहो है भाई, करूँगी बात। देख ले काकी, मैं तो तेरे भले की ही कहूँ हूँ, बाकी तेरी मर्जी। हाँ भाई, करूँगी बात, बात करण में के जावे है। कर लिए बात। ठीक सै भाई। अरे तावळा तावळा हाथ चला ले। लाग तो रहा हूँ बाबू, अरे मेरे ते यो काम ना होवे, अपना कोई मजदूर लगा ले। और के काम करेगा? पढ़ाई में तो कर दी तने जय जयकार, हो गया फेर फेल। इब तो यो ए काम करना पड़ेगा। पर बाबू। अरे और ही सै पर और, तावळा तावळा हाथ चला ले। ओ बोरा। हाँ। सुणिए, तेरे तै काम था एक। हाँ, बोल। मैं न्यू कहती, वो तेरे भाई ने पीसे लिए थे, थोड़ा हिसाब किताब कर लेंदा। वो तो लिया था हिसाब किताब, इब क्यां हिसाब लेण आई सै तू? के हिसाब था? उसने पीसे लिए थे, ना उतरे तो या जमीन मेरे ते दे दी, हो गया हिसाब। अच्छा, तेरे पै रुपये लिए लाख, अर ये जमीन, इसकी कीमत के सै? किमे भी हो, अर लाख का ब्याज भी तो था। कितना का ब्याज हो गया होगा? अरे कितना भी हो, मन्ने उस टाइम हिसाब कर दिया था, अर मैं किमे न किमे घाटे में था, पर चलो कोई ना। अच्छा, तू अर घाटे में, घणा स्याणा मतना बणे। बनूंगा, कर ले तू के करेगी। देख बोरा, म्हारा हिस्सा हमने दे दे, बहुत हो ली सै। द्यूं तने हिस्सा, तू जा ना आड़े तै। माँ, खड़ी हो। काका, तन्ने शर्म नहीं आती? तेरे तै बड़ी है या, न्यू धक्के मारण लाग रहा। हाँ, मार दिया, तू के कर लेगी? तू रुक जा, मैं काका ते बात करूँ हूँ। के बात करेगी तू मेरे तै? ले जा इसने आड़े तै, ना पिटेगी मेरे धोरे। क्यों पिटेगा? माँ, के बात होगी? बेटी, मैं अपनी जमीन का हिसाब करण आई थी। तो हिसाब दे ना, धक्का क्यों देवे है? तू फालतू मतना बोले, मेरा छो मतना ठावे, ना तू भी पिटेगी। काका, के बोलण ला रहा है? सोच समझ के बोलिए। तने बेरा भी है कौन है? कौन है? कलेक्टर लागी, और एक एक ने भीतर करवा देगी। माँ। आईएएस? अर प्रिया? प्रिया बहुत होशियार थी। मैं कहा करता ना, म्हारी प्रिया कुछ ना कुछ जरूर बनेगी। काका, इब रंग मतना बदले। तन्ने जो म्हारी गैल करा है ना, हम कदे भूलां कोन्या। ए मेरी लाडो बेटी, तू तो बुरा मान गई, मन्ने माफ कर दे। दे, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। भाभी, माफ कर दे मन्ने। अरे नालायक, पां पकड़ अपनी ताई के। बस, बस, दूर रहिए मेरे ते। ए मेरी लाडो बेटी, मन्ने तेरे ते यही उम्मीद थी। आज तन्ने मेरा सिर ऊंचा कर दिया। काकी, पूरे गांव का और इलाके का नाम रोशन करे है तेरी प्रिया ने। और इब तू आईएएस की गाड़ी में बैठ के जाइए। भाई, यो मेरी माँ का मेहनत का फल है, जो आज भगवान ने दे दिया। और मेरी जिसी माँ भगवान सबने देवे। और भगवान इसी बेटी भी सबने देवे। और छोरी ने बड़क मानण आलो, एक बार जाके यूपीएससी का रिजल्ट भी देख ल्यो। चाल माँ, आज के बाद तने कित्ते काम करण की जरूरत कोन्या। चाल तू मेरे साथ। जेब में जब लाखों हो ना, तो लाखों देने वाले लाखों मिलते हैं। ऐसी मिसाल यहाँ हजार खड़ी होती है। पर जब जेब में कुछ भी ना हो ना, तो 100 रुपए मिलना भी बात बहुत बड़ी होती है। तावली सी बना दी हूँ रोटी, इसा ऐसे हो, वार होगी तो खा के कौन जागा? ये हो गई है तैयार, चलना, ड्यूटी में नहीं लेट हो जाऊंगा। माँ। हाँ बेटा। बन गई रोटी? रोटी बन गई बेटा, 2 मिनट बैठ जा, मैं इब ल्याई घाल के। माँ, तू पैक के कर दे, मैं ऑफिस में खा लूंगा। ना बेटा, 2 मिनट में किमी वार ना आवे, खा के चले जाइए। माँ, तू समझा करे, मेरा टिफिन पैक कर दे, ऑफिस में जाके खा लूंगा मैं। ठीक सै तो बेटा, तू बैठ, मैं ले आऊँ घाल के। ठीक सै माँ। ए बेटा, रोटी खा लिए टेम पर, कदे भूखा मरया जा। ठीक सै माँ, टेम पे ही खाऊंगा। और देख, साधना की ध्यान राखिए, साधना का आजकल घणा वो है। तू माँ घणी चिंता ना करया कर मेरी। बेटा, चिंता तो हो ही जा है, तू ही है मेरा एक सहारा, तेरे बिना बता कुण है? चिंता ना करूँ तो के करूँ? ठीक सै माँ, तू भी टेम पर रोटी खा लिए और सारे दिन काम करना लागी रहिए, कदे दुखी होवे, जो काम हो वो ही कर लिए, जो बचेगा काम मैं आप कर लूँगा आके। ठीक सै तो बेटा। ठीक सै माँ, मैं जाऊँ हूँ। ठीक। हे भगवान, मेरे बेटा ने सही राखिए, मेरे तो यो ही सहारा। या सरसम भी सूख गई, 10-11 दिन हो गए काढ़ी ने। न्यू करूँ, इस सरसम ठुआ के हॉल में लगवा दूँ उस सरसम का साथ, फिर सारी ने कट्ठी ही बेच दूँगा। बाणिया तै भी बात कर लूँगा। ठीक सै पापा, मैं जाऊँ कॉलेज। रोटी खा ली बेटी? हाँ पापा, खा ली थी। मैं छोड़ आऊँ? ना ना, मैं चली जाऊँगी, आप क्यों परेशान हो? ठीक सै, ध्यान तै जाइए बेटी। ठीक सै पापा। जा। अरे जनक है। हाँ स्याणा, आ जाओ। जनक जा लिया? हाँ, जनक तो गया। मैं तो लासी लाया था कि रोटी खा के चल्या जागा। रोटी तो कोनी खा के गया, वो सेती ले गया टिफिन में। ले तो या लासी, थम रोटी खा लियो के कढ़ी काढ़ी बना लियो। ठीक सै, बैठ जाओ स्याणा, चाय बना ल्यां दो घूंट। भाभी, चाय ने तो रहण दे, मन्ने काम सै, मैं जाऊँ सूं। बैठ जा स्याणा, मन्ने भी कोनी पी है तड़के ही, थारे सारा मैं भी पी लूंगी दो घूंट। ठीक सै तो भाभी, बना ल्या। ले स्याणा। ले भाभी। भाभी, तू भी सारे दिन एकली लागी रहे काम पे। के करूँ तो, करना पड़े स्याणा काम तो। करे के, जनक का ब्याह कर ले, इब तो नौकरी भी लाग गया। हो हो स्याणा, रिश्ता कुण करे सै प्राइवेट नौकरी आला के? आवे सै ने वो ही न्यू कह दे, थोड़ी सी तनख्वाह सै। थम ही देखो किन्ने, कि मैं तो बता के करूँ। देखूंगा भाभी, कोई निगाह में आ गया तो करूंगा कोशिश। उसका बाबू होता ना तो आप कर लेता, इब तो मन्ने करना पड़ेगा किमे। ठीक है स्याणा, जनक का बाबू जिंदा होता तो क्यां चिंता थी मन्ने। आपां ए करया करदा सारा काम, अर तन्ने तो बेरा तेरे धोरै तो बैठ्या करदा, किसा स्वभाव था अर किसा काम करया करदा वो। इब पड़गी ना चिंता तो, इब के करां, इब तो हमने भी कहनी पड़े सै, अर छोरे कानी भी देखना पड़े सै, इब के करूँ बताओ। कोई ना भाभी, तू चिंता ना करे, टेम सिर सारे काम हो जाएंगे। भगवान का आगे किसका जोर सै, गयोड़ा वक्त वापिस तो आवता ना, फिर भी मैं देखूंगा, कोशिश करूंगा। करियो स्याणा। ठीक सै तो भाभी, इब मैं चालूं सूं, तू भी कर ले अपना काम। ठीक सै। देखो लिखा। कही थी। मैं रोटी खा लूँ तो फिर कुर्ता धोऊंगी। भूख लाग गई, छोरा ने बेरा ना रोटी खाई सै अक कोनी। राम राम ताई। राम राम बेटा। जनक कित गए ताई? जनक तो ड्यूटी पे गया बेटा। एक काम था, बाजार म्ह तै सामान मंगवाना था किमे। अच्छा बेटा, मेरा कर तू एक काम, आ तो गया ही, ले 1 किलो चीनी ल्या के दे, ले। तू भी ना मन्ने कॉलेज ना जाण दिए। प्रिया, तेरे तै मिला बिना मन्ने चैन कोनी। तू ही बता, मैं के करूँ इब? करना के है, ब्याह करांगे। यार, तू हमेशा एक बात पर क्यों अटक जा है, शादी, शादी। किमे पैसा ल्याओगी, जब तो शादी करांगे। तेरे बाप कन इतनी प्रॉपर्टी है, उन म्ह तै किमे 5-10 लाख रुपया ल्या, जब तो किते रहवांगे। राज, पहले कित तै ल्या दूं? कोई 2-4 हजार रुपये की बात थोड़ी है, तू तो सीधे 5-10 लाख की बात करे है। और तू ब्याह तो कर, ब्याह के बाद सब किमे अपना ही है। यार प्रिया, तू समझती क्यों ना? तू तेरे पापा की मर्जी के खिलाफ शादी करेगी तो तने के देगा वो? तो तू कर ले ना बात मेरे घर ना आके, मैं तो आगे तै चला के किस तरह कहूँ अपने पापा तै? ना ना, मैं ना करूँ यार शादी की बात। चल छोड़ इन बातां ने, चल घूमण चालांगे। ना, शादी तै पहले मैं कित्ते ना जाऊँ। के यार प्रिया, तेरे तै कदे भी कह लो, तेरे मुंह पर हमेशा ना रहे है। तो शादी के बाद आपां ने घूमना फिरना ही है, इब जिद ना करे, चाल मन्ने घर ने छोड़ दे। प्रिया? अरे इसके साथ ये छोरा कौन है? माँ। हाँ बेटा, आ गया? आ गया माँ, के करे तू? बेटा, चाय बनाऊँ थी दो घूंट, हार गई मैं तो। माँ, मैं बनाऊँ चाय, ले, ये बैग ले जा भीतर। बेटा, ले। बेटा होती साहब। बना लिया बेटा? हाँ माँ, ले। पी ले बेटा। ऊपर ताई भर लिया है तू तो। तो माँ, तू मन्ने बेरा, तू फालतू चाह पिया करे। थोड़ी ही बच रही, और ल्या दूंगा, पी ले। अच्छा, और भी लिया होगा। बता किसी बन रही है? वो टाबर का होता, ताती ताती है बेटा। सा स्वाद है। और किमे काम रह रहा है माँ? ना रहा, और तो कर लिया मैं, तो के कराऊंगी बेटा, सारा दिन तो ड्यूटी करे तू। फिर के हो गया माँ? चाय बना के प्या दी यार, उतर गई, मैं तो खुश हो गई, ले। ठीक सै तो माँ। और के? ले चाय पी के मैं भी फिर बाहर ना घूम आऊँ थोड़ा। बेटा, वो चाइनीज आया था, वो तने पूछा था यार, किमे काम की कह था वो। हाँ माँ, याद आ गया मेरा। वो किमे सामान मंगवा था शहर तै, कोई ना, काल ल्या दूंगा मैं। ठीक सै बेटा, चाय पी के मुंह हाथ धो के न बताइए उसने। ठीक सै माँ, जा आऊंगा मैं उस कानी। आ गई बेटी? हाँ पापा। बेटी, तेरे साथ वो छोरा कौन था? छोरा? कौन पापा? मंदिर धोरे बैठा था तेरे साथ। ना पापा, मैं तो कोई मंदिर धोरे ना गई। मैं तो घर ते सीधी कॉलेज और कॉलेज ते सीधी घर ना आई हूँ। बेटी, मैंने देखी, तू ही तो थी। ना ना पापा, मैं ना थी। चलो कोई ना, कर ले बेटी, आराम कर ले, जा। ठीक सै पापा। प्रिया ए तो थी वा, मन्ने देखी। इसा किस तरह हो सके है कि मेरा डाउट हो गया। बेटी, कित जा है? पापा, कॉलेज। कॉलेज? आज तो संडे है बेटी। हाँ, वो पापा, मेरी एक्स्ट्रा क्लास है। चल ठीक सै, छोड़ के आऊँ के? ना ना पापा, मैं चली जाऊंगी, आपके ऊपर एहसान हो, घर ना आराम करो। ठीक सै, जा बेटी। माँ। हाँ बेटा। मैं निकाल देता है झाड़ू। हाँ बेटा, मैं काढण लाग री रे। फिर के हो गया माँ, मेरी छुट्टी है इतवार की, मैं तेरे काम में हाथ बटवा दूंगा। ले तो भाई, तू तो किमे भी काम हो चाहे लिया, मैं बटवा दूंगा, मैं कर दूंगा। फिर के हो गया माँ? किमे आराम कर लिया कर छुट्टी आले दिन तू भी। माँ, मेरे होते तू काम करे और मैं आराम करूँ, ये अच्छी बात सै? बेटा, तू ड्यूटी पर भी काम करे, छुट्टी आले दिन तू उरे लग गया रहे, मैं के करूंगी बता? मेरा के बनेगा? थोड़ा बहुत काम करूंगी ना, तो हाड कोन जुड़ेंगे? माँ, एक दिन में किते हाड गोडे ना जुड़े, तू बैठ आराम कर, मैं आप कर दूंगा सारा काम। बेटा, गाल का घर सै, और कोई आ जाएगा ने, तो न्यू कहेंगे, देवड़ गाभरू छोरे धोरे भारी कढवाण लाग री, रात बैठी सै। माँ, या मन्ने दे दे ने। रहण दे ना माँ, मैं काढ दूंगा। और कोई किमे सोचो ना सोचण दे, मन्ने दुनिया ते कोई मतलब ना है, मन्ने तेरे ते मतलब है, तू दुख ना पाणी चाहिए। तू बैठ आराम कर ले। मन्ने कौन तो है। तू बैठ जा। ले माँ, तेरा झाड़ू वाला काम भी हो गया है, और कोई काम है तो बताइए। अरे और काम सारे कर रखे बेटा मैं तेरे, तन्ने बताऊंगी के, बासण मांजणे सैं, रोटी पाणी सै। मांज दूंगा माँ वे भी मैं। मांज तो दिया चाहे फिर। भाभी राम राम। माँ, कृष्ण अंकल। बेटा घणा ही दिनां में आया है तो। राम राम। नमस्ते अंकल। नमस्ते भाई। कुर्सी लिया जनक, तेरे अंकल खातर। और ठीक सो जी? हाँ, ठीक सां। आप तो भाई साहब घणे दिनां में आए हैं, क्यूकर याद आ गई म्हारी? जी, टेम ए ना लागता, काम में इतने हो ज्या हैं। आप बैठ जाओ रे। नाज दाणा काढ़ा कुढ़ी करी सै, फिर और भी कई काम हो ज्या सैं। पाणी ला तेरे अंकल खातर। और बताओ जी, काम ठीक ठाक चल रहा है? ठीक तो जी चाल भाई, गुजरिया पाछै ठीक तो के हो था, करां गुजारा माँ बेटा। ल्यो अंकल पाणी। ले बेटा, तू तेरे अंकल धोरै बैठ जा, मैं चाय बना ल्याऊँ। माँ, मैं बना ल्याऊंगा चाय। बैठ जा बेटा तू, मैं बना के ल्याऊंगी। और बेटा जनक, के करया करै? किम नौकरी नाकरी मिली के? हाँ अंकल, ड्यूटी जाया करूँ, प्राइवेट कंपनी में लाग रहा सूं। चलो बढ़िया है सै, नौकरी तो प्राइवेट हो चाहे सरकारी, आदमी नै काम लाग्या रहणा चाहिए, ठाली ना रहणा चाहिए। हाँ वो तो सही अंकल जी, आपनै बेरा है, मेरे सिर पर जिम्मेदारी का बोझ आ गया था, तो मैंने प्राइवेट जॉब ही पकड़ ली। और सरकारी जॉब खातर तो पीसे और टाइम दोनों चीज़ लगाणी पड़े हैं, पर वा चीज़ मेरे धोरै सै नहीं। हाँ बेटा, सही फैसला लिया सै। सारी जिम्मेवारी तेरे ऊपर सै घर की, और कोई भी लायक बेटा होता तो न्यू ही करता। लो भाई साहब, चाय पियो। ले आओ जी। ले जनक, तू पी ले बेटा। ले माँ, बैठ जा तू। जनक, तू उरै नै आ जा बेटा। ना ना अंकल, सही। बैठ जा, बैठ जा। कोई बात कोनी, तेरे बाप पर जा बेटा। जनक भी नौकरी लाग गया, मन्नै तो बहुत खुशी हुई। हाँ भाई साहब, घर में एक तो कमाणिया चाहिए था। वा बात सै, जिम्मेवारियां पाछै छोटी मोटी नौकरी पकड़नी पड़ी। कोई ना जी, छोटे काम तै बड़ा होया करै। अर जनक नै अपनी जिम्मेवारी समझी अर घर संभाल्या। भाई साहब नै भी तो छोटे काम तै ही शुरुआत करी थी अर कितना ही लेके गया काम नै, बहुत बढ़िया काम चल रहा था। लेकिन वा कहाणी इसी होगी अक सारे उल्टे लाग गए ना। आज जनक किसी कंपनी का मालिक होता, इसके अंडर में काम करते लोग। ठीक कहो जी, वा पुराणी बात तो याद तो आवै, लेकिन वा बात कोनी आवै उल्टी। माँ, तू न्यू क्यां नै करै है? मैं तन्नै कितनी बार समझा लिया, तू पुराणी बातां नै मतना याद करया कर। बेटा, पुराणी बात याद क्यों कोनी करूँ? आज तेरा अंकल एकला आया है, दोनों भाई आया करते, सारी उम्र की जोड़ी लाग्या करती। कोई ना जी, न्यू ना करो। जनक भी कितना समझदार सै। देख, समझदारी की बात करै सै, घर संभाल राख्या है। आप न्यू माड़ा मन करोगे तो इस पर भी फर्क पड़ेगा ना। चलो छोड़ो इन सारी बातां नै, न्यू बताओ, जनक के किते रिश्ते रास्ते की बात कर राखी सै? ना जी, कड़ै रिश्ता। तो इसके काका नै कही थी, मैं वहाँ तामी देखा वाली करो इब तो। कह तो था न्यू ला देखूंगा दी हाँ, किन्नै छोरी निगाह में आवैगी तो करवाऊंगा जरूर। एक बात बताऊं जी, मन्नै अर रमेश नै तो पहले तै या बात सोच राखी थी, अक म्हारी इस दोस्ती नै हम रिश्तेदारी में बदल ल्यांगे। तो मैं न्यू चाहूँ जनक का अर अपणी गुड़िया का रिश्ता कर द्यां अर फिर शादी कर द्यां। जै आपका कोई एतराज ना हो तो। भाई साहब, किसी बात कर रहे हो आप? हम ही गरीब, तम ही अमीर, अपणा क्यूकर जोड़ मिलेगा? किसी बात करो हो जी, अमीर गरीब कुछ ना होता, परिवार बढ़िया होणा चाहिए, बाळक संस्कारी होणे चाहिए। अर जनक तो कितना संस्कारी सै, मैं तो अपने आप नै खुशनसीब समझूंगा जब मेरा रिश्ता आपके घर में जुड़ जाएगा तो। ठीक सै तो जी, देख ल्यो आप। देख ल्यो जी, मन्नै तो मंजूर सै यो रिश्ता। ठीक सै जी, आपने यो सोच ए लिया तो। आप चिंता ना करो जी, प्रिया मेरी इकलौती बेटी सै, अर जो मेरा सब कुछ सै, वो जनक का ए तो सै। ना अंकल जी, मन्नै कुछ ना चाहिए, बस मेरी माँ नै कोई तकलीफ ना होणी चाहिए। ठीक सै तो जी, फिर करो तैयारी। ठीक सै जी। राज, मन्नै लागै पापा नै अपणे ऊपर शक हो गया है। किस ढाळा? हाँ, काल जब मैं उरै मिली तेरे तै, तो पापा नै देख ली अर जाके मेरे तै बूझण लाग गए। वो तो मन्नै किसे तरियां बात टाल दी। चलो, यो काम तो तन्नै बढ़िया करया। मेरे बारे में ना बताइए तन्ने। पर राज, इब आपां घणे दिन नू चोरी छुपे ना मिल सकां। तू नू कर, चल कोर्ट मैरिज कर ल्यां। यार, किसी बावली बात कर रही है, बिना पैसा मैं एक कदम भी आगे ना बढ़ा सकूं। पर मैं कित तै ल्याऊं पैसा? पापा ने मेरे सारे डॉक्यूमेंट जमा कर राखे हैं, मेरे धोरे एटीएम, पासबुक कुछ भी ना है। यार, तू नू कर, जब भी तन्ने मौका लागे ना, अपने एटीएम, पासबुक सब कुछ उठा लिए, आपां भाग के शादी कर लेंगे कोर्ट में। ठीक सै राज, करूँगी मैं कोशिश। कोशिश ना यार, यो काम तो करना ही करना पड़ेगा तन्ने। ठीक सै। बेटी, मन्ने तू न्यू बुलाई है, मन्ने तेरा रिश्ता देख्या है एक, मेरे दोस्त का लड़का है और बहुत बढ़िया है, तेरी शादी करण का फैसला लिया है मन्ने। पर पापा, मन्ने इब्बे शादी ना करनी। क्यों? पापा, मन्ने इब्बे पढ़ाई करनी है। तो पढ़ाई तो शादी के बाद भी तो पूरी हो सके है। अर इब एग्जाम तो तेरे होण आले हैं। पर पापा, मैं कहीं और ने पसंद करूँ। हाँ, यो तो मैं सुणना चाहूँ था तेरे मुंह तै। मन्ने उसका सारा बेरा पाड़ लिया। वो सिर्फ तेरे पैसा के चक्कर में, तेरे प्रॉपर्टी के चक्कर में है। वो सिर्फ प्यार का नाटक कर रहा है तेरे तै। उसने बहुत सी लड़कियां तै धोखा दिया है। मन्ने सारा बेरा काढ़ लिया उसका। ना पापा, इसी कोई बात ना है। हम एक दूसरे तै बहुत प्यार करां और मैं उसने बहुत टाइम तै जाणू हूँ। बेटी, मेरी बात मान ले, मैं तेरी भलाई के लिए कह रहा हूँ, मैं तेरा बुरा थोड़े चाहूँगा। ना पापा, किसे और तै ब्याह करके तो आप मेरा सबसे ज्यादा बुरा कर रहे हो, और मैं उस्से के गैल्या खुश रहूंगी। हम एक दूसरा तै बहुत प्यार करां। मैं तेरी राय नहीं ले रहा प्रिया, यो मेरा डिसीजन है और यो तन्ने मानना पड़ेगा। बता दी है बस। ना पापा। बस एक बार कह दी तो कह दी। बेटी प्रिया, तेरे बाप के घर जितनी सुख सुविधा तो देख म्हारे घर में सै कोनी, फिर आप जाणदे हैं ना, कोई कसर भी नहीं छोड़ांगे तेरे प्यार प्रेम में। और रही बात काम की, काम मेरी बेटी ने एकली ने कोनी करवाऊँ मैं, सेती लाग के करवाऊंगी। या ना सोचिए बेटी, तेरे काम का लोड हो जाएगा, ठीक सै ना? हाँ, दाऊ खुशी खुशी रह बेटी। हाँ प्रिया, तन्ने हम कोई तकलीफ ना देवां, बस तू माँ का ख्याल रखिए। क्यों, मेरे के हो रहा सै? काम मैं घणा कर लूंगी। जा बेटी, कर ले आराम तू, ठीक सै ना? जा आराम कर ले भीतर जाके। प्रिया। तू उरे के करण आया है? मैं तो यो दूध लेके आया था। बस, मेरे नजदीक आने की कोशिश भी मत करिए। मन्ने या शादी सिर्फ अपने बाप के दबाव में आके करी है, ना कि अपनी मर्जी तै। मैं ना मानती तन्ने अपना पति। ले, यो पी लिए। और मैं तो बाहर सोऊंगा, तू कर ले आराम। उरे तो एसी भी ना लाग रहा, क्यूकर नींद आओगी मन्ने? राज की बहुत याद आ रही है और मन्ने बेरा है, वो तो न्यू सोच रहा होगा कि मन्ने उसते धोखा दे दिया और उसने के बेरा कि मन्ने बापू के दबाव में आके करया है यो सब। कही भी थी मन्ने उसते कि चाल भाज के ब्याह कर ल्यांगे, पर ना, जब तो मेरी एक भी ना सुनी। जब वो मेरी बात मान ले उस दिन, तो आज यो सब ना देखना पड़े। ले बेटा, टिप्पण ले जा। ठीक सै माँ, जाऊँ मैं। ठीक सै बेटा। ले बेटी प्रिया, चा पी ले। चा? मन्ने मंगवाई थी? मेरी इतनी फिक्र करने की जरूरत ना है। और दूसरी बात, ना मैं चा पिया करूँ, मैं पिया करूँ कॉफी, और वा मैंने ऑर्डर कर दी है। बेटी, कॉफी के हो, मन्ने बेरा कोनी, चा मैं बनाई थी, तेरे खातर ले आई मैं। ना, मन्ने ना है जरूरत थारी इतनी हमदर्दी की। और मेरे आगे पीछे थोड़े कम घूमया करो, दोनों माँ बेटे एक जिसे हैं। बेटी, जनक ने किमे कह दी के? कह दी हो तो मन्ने बता, मैं धमका दूंगी इसने। अच्छा, उसकी इतनी हिम्मत है कि मेरे तै किमे कह देगा, और ना इतनी हिम्मत तेरी। रही बात खाण पीण की, तो जो मेरी मर्जी होगी वो मैं आप मंगा के खा लूंगी, मन्ने पूछण की जरूरत ना है। ठीक सै बेटी, तन्ने अच्छा लागे ना, न्यू कर ले, बस तू राजी रह। मैं राजी जब ए रहूंगी जब थाम ही दोनों माँ बेटे मेरे तै दूरी बना के रखोगे, और थारी भलाई भी इस्से में है। चली जा इब उरा तै, खड़ी खड़ी के देखे है, जाती नहीं? ठीक सै बेटी। बेरा ना क्यों जाणबूझ के मेरे मुंह लाग गए हैं। मैं तो इन तै बात भी करना पसंद ना करती, सारा मूड खराब कर दिया। राज तै बात करूं। हेलो राज। हाँ प्रिया, ठीक सै तू? के ठीक रहूं हूँ, सारा दिन दुखी रहूं हूँ, बस तेरे बारे में सोचे जाऊं। अच्छा, अरे बावली, मैं भी तो पूरे दिन तेरे बारे में सोचे जाऊँ हूँ। रहण दे बस, क्यों झूठ बोले है? कही थी ना मन्नै उस दिन तेरे तै, अक चाल ब्याह कर ल्यां, पर ना, तन्नै मेरी एक भी ना मानी। अरे मन्नै भी तो कही थी, तू पैसे ले आ, पर तू कुछ ना लेके आई, कित चले जाते? अच्छा, कित तै ले आऊं? तन्नै के बेरा कोन्या, सब किमे मेरे पापा के अंडर में रहे है। ठीक सै, मैं कुछ सोचूंगा। अच्छा, नू बता, कद मिलेगी? आज तो ना आ पाऊं मैं, काल आ जाऊंगी। काल? पर नू तो बता, कित मिलेगी? उसे मंदिर के पीछे, जित पहला मिल्या करते। ठीक। हे भगवान, बहू के किमे हो तो नहीं गया है, इब ताईं कुआड़ कोनी खोले, बता। सुत्ती सै, किमे हो गया बेरा ना। हे भगवान, बहू नै ठीक करिए, बहू के ना हो जाए कदे किमे, बहू के किमे हो गया तो मैं क्यां में बड़ूंगी। माँ, हाँ माँ। आ गया बेटा? हाँ माँ, आ गया। बेटा, तै प्रिया नै किमे कह तो नहीं दिया है? क्यों, के हो गया माँ? मन्नै तो इसा कुछ ना कह्या, कोई बात होगी के? हाँ, बात होगी बेटा, और ढाल करे सै वा, किमे बोली में न्यू बहकी बहकी बात करे सै, कदे सेध होगी हो किमे। अरे माँ, कुछ ना होया, उसनै उरै वे सुख सुविधा ना मिल रही जो उसके घर नै मिली थी। थोड़ी सी परेशानी है, थोड़े दिन में आप ठीक हो जाएगी। बेटा, मैं जिद्दे तो कहूँ थी भाई साहब नै, थारा म्हारा मेल कोनी, ताम अमीर सो, हम गरीब सां, क्यों जी लागेगा इसका? अर कद बाण पड़ेगी बेटा, न्यू रही गई थी। हाँ। माँ, कृष्ण अंकल बहुत बढ़िया आदमी है अपणे खातर, अर प्रिया भी ठीक लड़की है। धीरे धीरे आप समझ जाएगी, सब ठीक हो जाएगा। तू घणी चिंता ना करया कर। ठीक सै तो बेटा, चाल रोटी खा ले, रोटी खा लूंगी आज। ठीक सै माँ, घाल। ले माँ, मैं मुँह हाथ धो ल्यूँ तो। धो ले। प्रिया। हाँ, के बात सै? तू नू क्यूकर बोले है? मानू हूँ मैं, तू इस शादी तै खुश कोन्या, पर जो कुछ कहणा है तू मेरे तै कह लिया कर, पर तू माँ नै कुछ ना कह्या कर। माँ नै इन बातां तै तकलीफ होवै है, अर मैं माँ नै दुखी ना देखणा चाहूँ। माँ तेरी सै वा, मेरी कोन्या, अर मन्नै कोई मतलब भी ना है, चाहे वा तकलीफ में रहो और चाहे खुश रहो। तेरी माँ की खुशी खातर मैं कॉम्प्रोमाइज ना करूँ। चल्या जागा इब उरा तै? कितनी भी कह लो इननै, इनकै ना समझ में आती। राज, मैंने अपने पापा की मर्जी तै ब्याह तो कर लिया, पर मैं उस घर में उस आदमी गेल्या बिल्कुल भी खुश ना हूँ। यार, वो तो मन्नै बेरा प्रिया, तू मेरे तै प्यार करे है, पर तू नू बता, इब तो तन्नै तेरा कैश और एटीएम मिल गया होगा? ना यार, उस आदमी ने तो मेरे पापा धोरे मेरा कुछ भी ना लिया, एक रुपया भी ना लिया। अर ना वो कदे मेरी प्रॉपर्टी का जिक्र करता। वो तो बस न्यू कह है कि जिसमें तेरी खुशी है उस ढाल रह, और बस मेरी माँ का ध्यान रख। यार, कैसो बेवकूफ आदमी है वो, इतनी प्रॉपर्टी मिलण लाग रही थी, उसके भी ठोकर मार दी। तू छोड़ ना राज उसनै, मन्नै उसतै कोई मतलब ना है। तू मेरी बात सुन, तेरे धोरे इब भी मौका है, मैं इब भी तेरे तै ब्याह करण नै तैयार हूँ। चाल ना, आपां कोर्ट में ब्याह कर ल्यां। यार प्रिया, फेर वा बीच में बात आ गई, बिना पैसा आपां जावां कित गे? इब तो तन्नै तेरे पापा की मर्जी तै शादी करी है, इब तो तू कह सकै है कि पापा मेरा एटीएम और मन्नै कैश दे दे। हाँ, या बात तो तू सही कहे, करूँगी मैं पापा तै बात। ठीक है तो प्रिया, जब भी तेरे कन कैश और एटीएम आ जा ना, तू मेरे कन घंटी मार दिए। ठीक सै राज। बेटा, प्रिया एक गलत छोरे के संगत में पड़ रही है और उसने प्यार का झांसा दे के भलो राखी है। लेकिन मन्नै बेरा उसकी असलियत का, कुछ ना उस धोरे, ना वो इसे खानदान का। लेकिन मन्नै प्रिया ताहीं समझाया, वा समझी ए ना। कोई ना बाबू, आप चिंता ना करो, प्रिया धीरे धीरे सब समझ जाएगी। उसनै बेरा पाट जाएगा कौन अपना है, कौन पराया है। बेटा, एक बात बता, मैं प्रिया का बुरा चाहूँगा के? कोई माँ बाप सै जो अपनी औलाद का बुरा चाहवै? पर वा समझ ए ना रही। बाबू, आप घणी चिंता ना करो, समय गैल सब सही हो जाएगा और मैं हूं ना, सब ठीक कर दूंगा। हाँ बेटा, मन्नै तेरे ऊपर पूरा भरोसा है। तू 1 मिनट बैठ बेटा। बेटा, मना मत करिए, मैं तन्नै बैंक के पासबुक, चेकबुक और यो एटीएम द्यूँ हूँ। तन्नै जब भी जरूरत पड़े पैसा दे लेगे, तो इसका यूज ना, ना बाबू, इनकी कोई जरूरत ना है। बेटा, मैं अपना करके द्यूँ हूँ तन्नै, कोई पराया थोड़े है। ले, अर तन्नै जितने की जरूरत पड़े, खुल के बरत लिए, पैसे दे लिए, मेरे तै बूझण की जरूरत ना है कुछ भी। ना ना बाबू, इनकी के जरूरत सै, रहण दो। कोई ना बेटा, मैं अपना समझ के द्यूँ हूँ, किसे पराए नै थोड़े द्यूँ हूँ। अर बेटा, प्रिया आगे जिक्रा ना करिए कि मन्नै तेरे ताहीं एटीएम, चेकबुक, पासबुक सारी दे राखी है। ठीक सै बेटा, थम खुश रहो अपनी जिंदगी में। ठीक सै बाबू। बुढ़िया, मेरा यो हार कित सै? मन्नै के बेरा बेटी। घणी भोली बण के ना दिखावै, तन्नै ठाया तो तन्नै ही बेरा होगा। किधर है बता? बेटी, मन्नै न्यू बेरा ना तू के ल्याई थी, के ना ल्याई थी, मैं किम्मी कोनी देख्या बेटी। अच्छा, रहण दे बस, मैं जाणू तू किसी का है। इब जल्दी से न्यू बता दे मेरा हार कित सै? बेटी, मैं हार का के करूं थी? बेटी मेरे नै भाई उसनै दे दूं तो मैं पहरण जोगी नै, मन्नै कोनी बेरा बेटी। पहरे ना की तो के बेच देगी? थारे घर का इतना ब्योंत तो ना है, कदे देखे भी हैं इतने कट्ठे रुपये? बेरा कितना महंगा था यो? बेटी, ब्योंत तो माड़ा है फिर, लेकिन ये कौन सीख्या हम चोरी चपोरी, यो इल्जाम तो ना लावै बूढ़ी सारी कही वे। रहण दे बस तू। माँ, के बात होगी? के बात होई थी? इस बुढ़िया नै मेरा हार चोर लिया। चोर सै या। के तू सारा दिन माँ माँ लगाए रखे है? प्रिया, बहुत सुन ली तेरी, बहुत बर्दाश्त कर लिया, पर ये बर्दाश्त ना होवे। ये पाणी सर तै ऊपर जा लिया सै। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरी माँ तै ये सब बोलण की? मन्नै मेरी माँ तै आज तक ऊंची आवाज में बात ना करी है और तन्नै चोरी का इल्जाम लगा दिया। तन्नै मेरे पै हाथ ठाया, इब इसका इल्जाम देखिए तू। मैं चाली अपणे घर। माँ, मैं सब किमे बर्दाश्त कर सकूँ हूँ, पर तेरी बेइज्जती बर्दाश्त ना कर सकूँ। बेटा, मन्नै इसा कुछ कोनी करया। मन्नै बेरा है माँ, तन्नै कुछ ना करया। बेटा, इब के होगा? राज, आज बात हद तै ज्यादा बढ़ गई थी। आज उनने मेरे पै हाथ ठा दिया, मैं वो घर छोड़ के आ गई हूँ। अरे तू पागल है के? घर छोड़ के क्यां तै आई है? ठीक हो गया ना, तो इब दोनों साथ रहवांगे। तो साथ क्यूकर रहेंगे? किमे पैसे भी ना लेके आई तू। तन्नै बेरा मैं किसी सिचुएशन तै निकल के आई हूँ, तन्नै पैसा की लाग रही है, मैं अपना फोन तक ना लेके आई। तन्नै एकली नै धोखू, पैसे भी ना लेके आई। बिना पैसे प्यार थोड़ी होया करे। ऐश की जिंदगी जीण खातर पैसे की जरूरत पड़े है, एकले प्यार प्यार तै काम ना चाले। राज, तू मेरे तै प्यार करे है तो मेरी जिम्मेदारी उठाण की भी हिम्मत राख ना, कमाता क्यों ना? तो तेरी प्रॉपर्टी का के बनेगा? अच्छा, मतलब तू मेरी प्रॉपर्टी पर जिंदगी गुजारण की सोचे है? अरे जब औकात ए ना थी तो क्यों प्यार करे था? कम से कम इतना दम तो राख कि मेरा पेट भर सके, ना इन हाथां में चूड़ी पहर ले। तेरी हिम्मत क्यूकर होगी जो तन्नै मेरी घरआली पै हाथ ठाया? हैं, तेरी घरआली? या मेरे तै प्यार करे है अर तेरे तै मजबूरी में ब्याह करया इसने। अरे या तो तेरे तै प्यार करे है, तू किस तै करे है? इसके पीसा तै, इसके प्रॉपर्टी तै? अरे मन्नै तो पहले ही बेरा पाट गया था, पर आज इसनै भी बेरा पाट गया। प्रिया, यो के बकवास करण लाग रहा है? चल हमने चल। आज के बाद मेरे हाथ नहीं लगा देगा। अरे देख्या बेटी, आज तन्नै इसकी असलियत का बेरा पाट गया ना। मैं तो तन्नै पहला ही नाट्या करता, पर तू मानी कोन्या। आज तन्नै तेरी आंख्यां स्यामी देख ली इसकी असलियत। कितना गिरया हुआ इंसान सै यो, पैसा तै लोभ करे सै, इसनै और कोई मतलब ना सै। हाँ पापा, तमने तो हमेशा मेरी भलाई सोची, पर मन्नै कदे आपकी बात ना मानी। मन्नै माफ कर दो। माँ, वो हार कोई चोरी ना होया, वो मन्नै ही लकोया था उस घर तै लिकड़न खातर। मन्नै माफ कर दो, आगे तै कदे कोई गलती नहीं होवेगी। बेटी, मैं तो तन्नै सदाए बेटी समझी, फिर तैं मन्नै माँ कोनी समझी। फिर मैं तो तेरे तै नाराज थी ए कोनी कदे, तन्नै के माफ करूँ। चलो, खुशी खुशी अपने घरां चलो। अर तू सुण ले रे, जै आज पाछे मेरी बेटी के आसपास भी फटक गया ना, तेरा वो हाल करूंगा, ना जीवेगा अर ना मरेगा, समझ गया?